ठुल रिपोर्ट फैज़ सूमरो जमीयतुल उलमा इस्लाम पारा पूरे सिंध ज़िले के कमबाद में इलेक्शन में धांधली ऐं कराची में पुलिस गर्दी खिलाफ मुज़ाहिरनि पंहिंजे घरनि ताईं कारा झंडा हणी बाह ते कारियूं पट्टियूं ॿधी एहतजाजी मुज़ाहिरो कढी कारो ॾींहुं मल्हायो वियो। मुज़ाहिरो डॉक्टर एजी अंसारी जी अॻवानी में शहर के मुख़्तलिफ़ हंधनि खां नारेबाज़ी कंदा प्रेस क्लब आॾो पहुची धरणो हणी वेही रहिया, जंहिं सबबि ईंदड़ ऐं वेंदड़ ट्रैफिक मुअत्तल थी वई। उन मौक़े ते JUI खान ज़िले अमीर डॉक्टर एजी अंसारी, तालका अमीर मौलाना अब्दुल जब्बार रिंद, मुस्लिम लीग फे जे ज़िले सदर मौला बख्श कोसो, सरदार बख्श मंगरियो, महेंद्रो फ़कीर, चाकर खान चखरानी ऐं ॿियनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त असांजी मैडेट खे चोरी कयो वियो आहे, जंहिं ख़िलाफ़ पुरअमन मुज़ाहिरीन ते पुलिस गर्दी जो बुज़दिलाणो अमल आहे। हिननि जो त ज़िले जे कमबाद जे ठुल, गढ़ी, खैरो जे कमबाद ऐं ॿियनि नंढनि ऐं वॾनि शहरनि में जाले मैडेट, फ्रॉड, इलेक्शन, महा धांधली ऐं पुलिस गर्दी ख़िलाफ़ योम सियाह मल्हाए रहिया आहियूं। हिननि चयो त चोरी कयल मैडेट वापसि न थियो त हेसि ताईं असांजो एहतजाज जारी रहंदो। नौशरो फिरोज रिपोर्ट जुल्फकार अली तगर साफ़ी अली बख्श बोयो ते कूड़ो केस दाख़िल करण बदअमनी चोरन ऐं फुरन खिलाफ प्रेस क्लब नौशरो फिरोज आॾो सिंध साफ़ी इतिहाद पारां एहतजाजी सिलसिलो जारी आहे। मुज़ाहिरे खे ख़िताब कंदे सिंध साफ़ी इतिहाद जी अॻवान अहम ज़फ़र तगड़, मोहम्मद यूनिस राजपर, आफ्ताब कीरियो, शाहिद चन्ना, ख़ादिम सियाल, मुज़फ़र अब्बासी, अली शेर मशहूरी, सुहेल राजपर ऐं ॿियनि चयो त नौशरो फिरोज पुलिस जी सरपरस्ती में बदअमनी जो राज आहे। लाड़काने मां आयल ॼिन खे ॻोठ दड़े वारा ॿोया ईंदे नेशनल हाईवे नूरपुर स्टॉप ते फ़ौरन ॼाणनि खे यरगमाल बणाए फुर कई, जंहिंजूं ख़बरूं हलाइण तां साफ़ी अली बख्श बोयो ऐं उन जे भाउ समेत 5 घर भातियुनि ते कूड़ो केस दाख़िल कयो वियो आहे त घर में भनडाह कई वई आहे। हिननि चयो त हक़ सच लिखण ते साफ़ी ऐं उन जे माइटनि ते कूड़ा केस करण बर्दाश्त न कंदासीं। चोरनि ऐं फुरनि खे पुलिस जी सरपरस्ती हासिल आहे ऐं नूरपुर जे आसपास वारनि इलाक़नि में थींदड़ वारदातुनि में SHO रफ़ीक अहमद बोयो, DSP अब्दुल्ला लाखेड़ जा वाठा ॾोहारी शामिल आहिनि ऐं वरी साफ़िन ते कूड़ा केस दाख़िल कया था वञनि। उन लाइ साफ़ी ऐं उन जे घर वातियुनि ते दाख़िल कयल कूड़ा केस ख़त्म करे साफ़िन मां बेचैनी ख़त्म कई वञे। ॿी सूरत में एहतजाज जो दाइरो वसी कयो वेंदो। जरक रिपोर्ट लखारीनो झरकाई सिंध जे सूर में शही सुल्तान दोदो सूमरो जो 711 सालियानो 3 रोज़ा उर्स मुबारक रूपा माड़ी जे माग ते निहायत अक़ीदत व एहतराम सां मल्हायो वियो। मेले जो इफ्तिताह सूमरा इत्तेहाद पाकिस्तान जे चेयरमैन जदीद दौर जे दोदे सरदार सज्जाद हुसैन खान सूमरो मज़ार ते चादर चाढ़े कयो, जॾहिं त मेले में सूमरा इत्तेहाद जे अॻवाननि वॾी हंग में शिरकत कई। UC टंडो हाफ़िज़ शाह मोहम्मद सूमरा इत्तेहाद जे अॻवान ग़ुलाम नबी सूमरो जी अॻवानी में वॾी अंग में काफ़िलो मेले में रूपा माड़ी पहुतो। ब्यूरो चीफ ज़िला दादू साहब खान हालो जी रिपोर्ट मुताबिक़ मेड़ में PTI GDA JUI जे अॻवाननि ऐं कारकुननि तरफ़ां 8 फरवरी ते थियल इलेक्शन में धांधली ख़िलाफ़ ऐं सियासी अॻवाननि ऐं कारकुननि ते थियल तशद्दुद ख़िलाफ़ बाह ते कारियूं पट्टियूं ॿधी एहतजाजी मुज़ाहिरो करे कारो ॾींहुं मल्हायो वियो। तफ़सील मूजिबि मेड़ GDA अॻवान नियाज़ हुसैन बोड़ो, एडवोकेट नूर जतोई, PTI अॻवान अब्दुल मजीद खोसो, मोहम्मद अयूब खोसो, अब्दुल वहाब सांगी, JUI अॻवान मौलाना मसूद अहमद पंवर, कारी मुख्तियार अहमद चांडियो ऐं ॿियनि जी अॻवानी में मरकज़ी काल ते 27 फरवरी ते कारो ॾींहुं करे मल्हायो ऐं मुख़्तलिफ़ हंधनि खां निकिरंदड़ रैलियूं शहर जे मुख़्तलिफ़ रोडनि रस्तनि खां थींदे सिंध प्रेस क्लब मेहड़ पहुती, जिते रैली जे मुख़्तलिफ़ अॻवाननि ख़िताब कंदे चयो त असां अहिड़ी इलेक्शन खे नथा मञूं जंहिं दादीअ जा रिकॉर्ड क़ाइमु करे छॾिया। असांजे पुरअमन एहतजाज कंदड़नि अॻवाननि ऐं कारकुननि ते पुलिस पारां तशद्दुद कयो वियो, जंहिंजी असां सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कयूं था ऐं मरकज़ क़ियादत पारां 27 फरवरी ते कारो ॾींहुं मल्हाए रहिया आहियूं। असांजी जंग पंहिंजे हक़नि लाइ आहे। जेसीं ताईं असांजा जाइज़ मुतालबा तस्लीम न कया वेंदा तेसीं ताईं असांजी जिदोजहद जारी रहंदी। उन मौक़े ते ज़ुबैर समो, मोहम्मद हाशिम बोड़ो, राजा जान मोहम्मद जावरी, मोहम्मद अयूब सोलंगी, तालिब हुसैन खोसो, महबूब अली खोसो समेत PTI GDA ऐं JUI अॻवाननि ऐं कारकुननि वॾी तादाद में शिरकत थी बाह ते कारियूं पट्टियूं ॿधी एहतजाज कयो ऐं जाली इलेक्शन नामंज़ूर जा ज़ोरदार नारा हंया। मटेरी रिपोर्ट अजीज गुल खैबर हालाला गोट मारूफ बमरो वट तारा शाख के ओचितो 50 फुट घारे लगन सबब शाख जो पानी केतरनी गोठन में दाखिल। गोट मारूफ बमरो वट तारा शाख के लगल घारे सबब केतराई घर पानी की लिपेट में अची विया। कणक केले समेत केतरनी फसलन के नुकसान। एरीगेशन अमलो वाक़े खां बेखबर बणियल। घारे बाद गोठणन भमरा रोड खां नेशनल हाईवे ॿिन्हिनि पासन खां बंद करे छॾियो, जंहिं सबब ट्रैफिक जाम थी वई। गोठ मां गुज़रंदड़ शाख खे घारो लॻण सबब गोठणनि जा फसल ॿुॾण ते गोठाणनि जो एरीगेशन इंतज़ामिया ख़िलाफ़ एहतजाजी धरणो।